पंहिंजे ॿारनि खां पुछो भला मुंहिंजे बापे दिलबर याकूब जी ख़बर ॾियो उनजो कहिड़ो हाल आहे। क़ुरान चए थो दाह कई वबियद्दत ऐनाह मिनल हुज़्न फहुव कज़ीम। अदा एतिरो त रुनो अथसि तुंहिंजे ग्राहक में जो रोंदे रोंदे हुन जूं अखियूं अछियूं थी वयूं, ज़ाहिर में बेनूर थी वयूं, नादीर थी चुको आहे। नबीअ फरमायो त इहा मुंहिंजी कमीस खणो, हिनखे ॿोझे में वरी पेटी में वरी उठ ते लॾे इहा कमीज़ खणी वञो मुंहिंजे बाबे जे अखियुनि ते रखो। ओ मुंहिंजा भाइरो मां नबी आहियां, मुंहिंजे कमीस में पावर आहे। हीअ कमीस मुंहिंजे बाबे जे अखियुनि ते लॻंदी त हुन जूं नातीन अखियूं बि रोशन थी वेंदियूं। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे पीर। अञा मिड़ेई ॾिसां थो त जज़्बो घटि अथव, ईअं न? अञा शायदि तार मदीने वारे सां कान गॾी अथव, ईअं न? तार न मुस्तफा सां गॾिजी वञे त पोइ ख़ुदा जो कसम असां वारो हाल आहे। हर राति जलसो बीमार थी पर ख़ुदा जो कसम हिते वेही महबूब जी सना करता सुभान अल्लाह। का तकलीफ़ ॾहण खां पोइ कई तकलीफ़ूं पर तार जुड़ी वञे त बसि ॻाल्हि ख़तम। मुंहिंजो ख़्यालु आहे तव्हांजी तार मदीने वारे सां ॻंढिजे। सुभान अल्लाह। चओ वॾियांव सुभान अल्लाह चओ भला। एतिरी सुभान अल्लाह ते तार कान ॻंढिबी, कुझु था ॾियां। हीअं चओ ओ लॻी तुंहिंजी तार आजम खे दुनिया में दीवाना लॻी तुंहिंजी तार आजम खे। गज़ली घणा हाणे शायदि विया मोकिलाए विया मुंहिंजे ख़्याल में पढ़ाईंदो तव्हांजी तार ॻंढिबी, मां वाइदो थो कयां तार सां। ओ लॻी तुंहिंजी तार आजम खे दुनिया में दीवाना लॻी तुंहिंजी तार। ओए असहाबी पहिरियों नंबर, असहाबी पहिरियों नंबर प्यार में आ परवाना लॻी तुंहिंजी तार आजम खे। हिन जो हिकिड़ो बंदि किरोड़ जो आहे, किरोड़ जो, पर सुभान अल्लाह चओ त यूसुफ यार हुई हिकड़ी ज़ुलेखा हैरान, यूसुफ यार हुई हिकड़ी ज़ुलेखा हैरान, यूसुफ यार हुई हिकड़ी ज़ुलेखा हैरान, यूसुफ यार हुई। ओ महबूब मुल्क चयो, ओ वतनीअ मुल्क चयो, मलाइका दी मस्ताना लॻी तुंहिंजी तार आजम खे। अल्लाह ताला जे नबी फरमायो ये मुंहिंजी कमीस खणी वञो। इनमां साबित थियो त नबीअनि ऐं वलीअनि जे कमीस में बि पावर आहे, ताक़त आहे, उन में बि हिकिड़ी कुवत आहे, पावर आहे। फरमाए कमीस खणी वञो मुंहिंजे बाबे जे। क़ुरान जे तफ़सीरनि में आयो आहे त बंदि कयूं उनखे चङी तरह सां वेढ़े नंढड़ी पेटी में, वरी ॿोझे में,
वरी सामान लॻिया पेटी में वरी उठ जे मथा एॾे उठ ऐं काफ़िलो मिस्र मां थो ॿाहिरि निकिरे त 3 महीननि जे पंध ते ख़ुदा जो नबी याकूब अलैहिस्सलाम सुभान अल्लाह सम्झो था कि न हेॾे तवजह कजा छा चयईं सलात पढ़ तो कुरान ॿुधायां तोखे اللهم صل على سيدنا ونبينا ومولانا محمد وعلى آله وصحابه وأهل بيته وبارك وسلم عليه تسليما कुरान करीम चए थो त ही काफ़िलो मिस्र मां निकिरे थो तमाम वॾो काफ़िलो आहे कई उठड़ा आहिनि सामान भी मुख़्तलिफ़ क़िस्मनि जो आहे अॼु लॻेला उन जे मथां मगर जॾहिं हितां निकिरे थो त हज़रत याकूब अलैहिस्सलाम किनान वारनि खे सॾे थो सुभान अल्लाह फरमाए थो ओ किनान वारो अॼु मूंखे पंहिंजे बचड़े यूसुफ जी ख़ुशबू थी अचे सुभान अल्लाह लफ़्ज़ आहिनि रीह यूसुफ लौला अन तुफन्निदून अॼु मूंखे यूसुफ अलैहिस्सलाम जी ख़ुशबू थी अचे पाड़े वारनि चयो किबला अगे किनान में मेल पंध ते तुंहिंजो बचड़ो खूह में हुयो तोखे ख़बर न पई अॼु पहिरियों सवे मीलनि हज़ारनि मीलनि ते ॿार थो निकिरे तोखे यूसुफ जी ख़ुशबू थी अचे पाण फरमायूं त नबीअ ऐं वलीअ कॾहिं ज़मीन ते वेही अशद ॻाल्हियूं ॿुधाईंदा आहिनि अल्लाह जे मोहबत में एॾा त मुस्तग़रक़ हूंदा आहिनि जो उन्हनि जे पेर जे पुठीअ ते नाग वेठो हुजे डंक हणे उनखे ख़बर न पवंदी आहे इन जे करे इहा मोहबत जी ॻाल्हि हुई ऐं मां तॾहिं इहा ॻाल्हि न कई जेकर उन ॾींहुं ॻाल्हि करियां त अॼु मुंहिंजो यूसुफ मिस्र जो बादशाह न हुजे हा हितां निकिरी वियो मिस्र जो बादशाह थियो मुल्क जो वाली थियो अज़ीज़ाने गिरामी जे यूसुफ अलैहिस्सलाम जे पहिरियान जी खुशबू याकूब नबीअ खे हज़ारनि मीलनि ते अची सघे थी त ॿुधायो त याकूब ऐं यूसुफ जे सरदार मोहम्मद करीम खे हज़ारनि मीलनि ते वलीअ जी खुशबू अची सघे थी छो क़ुरान चए थो त वलीअ में नबीअ खे आ ताक़त आहे ऐं उनखे परे परे खां खुशबू सुभान अल्लाह इन बारे तवजह कजा साईं फरमायो मांखे खुशबू अचे पई ऐं वलीअ जी खुशबू अचे नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो अमीर उमर किथे आहे सुभान अल्लाह उथी बीठो पाण फरमायो त अली किथे आहे अली साईं उथी बीठो पोइ महबूबन उथी पंहिंजो जुबो मुबारक लाथो हेॾे बारे तवजह कजो लाहे फरमायूं त उमर अली रज़ी अल्लाह ताला अन्हुमा मां मोहम्मद करीम ही जुबो अवां जे हवाले थो करियां ही जुबो खणी ऐं उन मुंहिंजे वलीअ खे कर्न में ॿोले यमन में ॿोले मुंहिंजा सलाम बि ॾिजो भाकुर बि पाइजो चुमी बि मुंहिंजे तरफ़ां उनखे ॾिजो ही जुबो बि उनखे इनायत कजो ऐं आख़िर में उनखे चइबो अल्लाह जा वली नबी करीम फरमायो आहे मुंहिंजे उम्मत जे हक़ में दुआ फरमा शान त वलीअ जो ॾिसो त नबी साईं उनखे जलीलुल क़द्र साहबी को मोकिले आला ॻाल्हि सुन्नत जो अक़ीदो आहे त 1000 वलीअ गॾु थियनि त साहबीअ जे क़दम ताईं नथा पहुची सघनि सम्झो था कि न पर नबी साईं पंहिंजे गुलामनि जो शान ज़ाहिर थो करे साहबियो तव्हां गॾिजी
वञिजो उनखे ॻोल्हे मुंहिंजा सलाम बि पहुचाइजो पैगाम बि पहुचाइजो उनखे दुआ बि घुराइजो हज़रत अली उमर हज़रत अली फरमाईंदा नबी साईं असांखे उन जूं निशानियूं बि ॿुधाईंदा सुभान अल्लाह सुभान अल्लाह हेॾे तवजो कजा पोइ नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा सहाबी फरमाईंदा त हज ते आयासीं किथे उते पुछोसीं बा कुझु यमन जा माण्हू हज ते आया आहिनि 8-10 माण्हू थी बीठा आओ असां आया आहियूं हज शरीफ़ जे लाइ तव्हां में को कर्ण जो आहे त 2 ॼणा उथी बीठा साईं असां कर्ण जा तव्हां को उवैस करनी नाले शख्स करण में ॾिठो ये चयो मूंखे त ख़बर कान्हे हिकिड़े चयो त हा हिकिड़ो चरड़ियो आहे उठ चारींदो आहे ॾाचूं चालींदो आहे जबलनि पहाड़नि में हूंदो आहे पुराणी अमड़ कुल्हे ते हूंदी हुनजी ख़िदमत बि कंदो आहे उनखे ॾिसी आयो आहियां पोइ को एॾो वॾो माण्हू त कोन्हे हज़रत अली फरमायो अदा हुनजी ॻाल्हि तूं न कर तूं रुगो ॿुधा त कहिड़े इलाइक़े जो आहे कहिड़ी जाइ ते आहे रस्तो ॿुधा उनजो एॾो शान आहे जो मदीने वारे चयो आहे उनखां मुंहिंजे उम्मत जे हक़ में दुआ घुराइजो अज़ीज़ाने गिरामी वलियनि जो शान आहे हज़रत उमर तो फरमाए असां ऐलान कयो अरफात जे मैदान में को वलीअ जे ज़ियारत जे लाइ हले त उनखे इत्तला आहे जो त नबी साईं असांखे वलीअ जे ज़ियारत लाइ मोकिलियो आहे जॾहिं आयासीं ॾिठोसीं वाकई उठड़ियूं चारे पियो बीठो आहे मां ॾिठोमांसि हज़रत अली फरमाया त सॼे हथ ते नबी साईं फरमाया त पुठीअ ते निशान हूंदुसि पर कोड़ जो न दाग़ न को ज़ख़्म न निशान मां नूर निकिरंदो जेको आसमान ताईं पहुचंदो मां सुञातो मांसि त उवैस करनी आहे मां नबी जो जुबो पारायो मांसि नबी जा सलाम ॾिना मांसि नबी जे उम्मत जे दुआ लाइ चयो मांसि आख़िर मां रुख तरी पियसि सजदे में किरी पियो एॾो सजदो ॾिघो कयईं जो मां सम्झो शायद दुनिया मां विसाल करे वियो सॾु कयो मांसि ओ वैस हाणे महिरबानी करे उथ कंध मुबारक मथे खण हज़रत अमीर उमर बि बीठो आहे कंध मथे खणी फरमाए अली मूंखे न उथारी दुआ पे घुरियमि अल्लाह पाक मुंहिंजे महबूब जे उम्मत खे बख़्श के फरमायो पर हाणे बि एतिरा उम्मती बख़्शराइनि जेतिरा फलाणू ऐं फलाणू कबीलो आहे उनजे कबीले में रिढुनि बकरियुनि जा धण घणा आहिनि हज़ार आहिनि उन धणनि रिढुनि बकरियुनि जे पुठनि ते जेतिरा वार आहिनि मुंहिंजे दुआ सां नबी जा एतिरा उम्मती बख़्शजी विया नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे पीर अल्लाह मा साईं नारे मिठो साहब फरमायो नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जो गुलाम तो फरमाए त मां उनखे चयो त छा अञा तोखे न उथारिया जे ख़ुदा जो कसम आहे तव्हांखे न उथारी जेसि ताईं मां सिर मथे खणाई न जेसि ताईं रब मां सां वाइदो न करे त मां मोहम्मद जे सॼी उम्मत खे बख़्शे इन हदीस मां साबित थियो त वलियनि खे ताक़त आहे वलियनि ॾे वञण ऐं ज़ियारत करण सवाब आहे नंबर 2 वलीअ ॾे माण्हू वञे त यारनि दोस्तनि खे ॿुधाए वञे जेतिरी जमात वठी वञे एतिरो सवाब आहे ऐं चौथी ॻाल्हि त वली जॾहिं हथ मथे खणंदो आहे त ख़ुदा हुनजा हथ ख़ाली न मोटाईंदो चओ वलीअ खे ताक़त आहे या न अज़ीज़ाने गिरामी ही वली बि अवां ॿुधो अल्लाह जा कई वली अवां ॿुधा कई दवाउनि जूं करामतूं ॿुधियूं कई वली अवां खिलसा बि ॾिठा हूंदा पर जंहिंजी अवां यारी मलाई आहे उन मुंहिंजे अब्दुल कादिर जीलानीअ जो को मटु ई कोन्हे
ई त अहिड़ो वली आहे जेको पीरनि जो पीर आहे, रोशन ज़मीर आहे। मुंहिंजो मुर्शिद अब्दुल कादिर जीलानी जे पाण ऐलान फरमायो हुयो त मुंहिंजो हर वलीअ जे गर्दन ते कदम आहे। अदा अवां उन जा मुरीद आहियो, यारी शरीफ़ उन जी मल्हाई अथव, उन जो पावर अवां खे ॿुधायां त केतिरो आहे। जरा गौसुल आज़म जो ॿुधायां, पर अवां मल्हाई त कमु न ठहंदो। यारी मल्हायो, मऊ सुवानी जी यारी करियो, मऊ सुवानीअ जे लाइ ख़ैरात बि करियो, मऊ सुवानी खे नज़राना बि पेश करियो। पर अज़ीज़ाने गिरामी फैज़ अवांखे तॾहिं मिलंदो जॾहिं तव्हां मुंहिंजे अब्दुल कादिर जीलानीअ जे नक्शे कदम ते हलंदो। कीअं? पीरान पीर जनाब दस्तगीर जो हुकुम आहे। खुदा जो कसम खणी मां तव्हांखे ॿुधायां थो त मां 88 में जॾहिं बगदाद शरीफ़ वियुसि त मां हज़रत महबूब सुबानीअ जा हथ अखर ॾिठा। हेॾे तवजह कयो, छा ॾिठा? ध्यान चओ, छा लिखियल हुयो हुन में? पाण फरमाइनि था, ओ मुंहिंजे नाने जा उम्मती, आख़िरी वक़्त में जेकॾहिं तोखे कामिल पीर को नज़र न अचे, तुंहिंजो अक़ीदो कंहिं वलीअ ते न बीहे, कंहिं तुंहिंजो पको यकीन एतक़ाद न हुजे, ओ दिली दिल में चओ त मुंहिंजो पीर पीरनि जो पीर अब्दुल कादिर जीलानी आहे। भली तूं हज़ारनि में नज़रे हुजे, अहिड़े तवजह कजा। उन खां बाद बाक़ी मुर्शिद तसव्वुर करे निमाज़ जा 5 वक़्त पढ़ ऐं राति जो 4 तस्बीहूं ज़िक्र शरीफ़ जूं पढ़, ॾाढा ज़िक्र कंदो कर। मां अब्दुल कादिर जीलानी तोखे लिखी थो ॾियां, तुंहिंजे क़बर क़यामत जो ज़ामिन मां अब्दुल कादिर जीलानी आहियां। पुटबो अवां 5 वक़्त नमाज़ पढ़ंदा आहियो? चओ, पढ़ंदा आहियो? जे न त पोइ वाइदो कयो अॼु त पढ़ंदासीं। पढ़ंदो न इंशाअल्लाह? पढ़ंदो न? ऐं अवी ज़िक्र शरीफ़ पढ़ंदा आहियो? कोन पढ़ंदा आहियो? अवी ज़िक्र शरीफ़ बि पढ़ो। ज़िक्र वॾी बरकत आहे, ज़िक्र तमाम वॾी अल्लाह ताला जी नेमत आहे। तव्हां 2 दफ़ा ज़िक्र पढ़ो त पोइ तव्हांखे पीरान पीर जनाब दस्तगीर जी क़यामत ॿुधायां। ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, आवाज़ न आए। मुहम्मद रसूलुल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। जेकॾहिं तव्हां 4 तस्बीहूं ज़िक्र शरीफ़ जूं ला इलाहा इल्लल्लाह जो सौ, इल्लल्लाह इल्लल्लाह इन जो सौ, अल्लाह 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 सौ इन जो, अला जल शानु इन जो सौ। ये 4 तस्बीहूं ज़िक्र जूं पढ़। पीरान पीर दस्तगीर को फरमाए, मां तुझे क़बर क़यामत जन्नत जो ज़ामिन आहियां। सुभान अल्लाह। पोइ ॾिस त मुर्शिद तुंहिंजी रहबरी करे थो या न? जनाब दस्तगीर तुंहिंजी दस्तगीरी करे थो या न? अज़ीज़ाने गिरामी, पोइ तूं सॾु कदे 1000 मीलन ते हूंदे त तोखे सॾु ॾींदो। सुभान अल्लाह। जी चवंदो तोखे। मां इन दफ़े मदीने शरीफ में हज़रत पीरान पीर जनाब